सखर मां के अपडेट कंदा हलूं। रिपोर्ट कर रहा है हफीज़ लाशारी। पाकिस्तान फेडरल यूनियन ऑफ जर्नलिस्ट PFUJ जे मरकजी सेक्रेटरी फिनांस लाला असद पठान रुख फॉर्म में प्रेस क्लब ज़िले घोटकी जो बाकायदा इफ्तिताह कियो। इफ्तिताही तकरीब में इलाके के साफ़िन, सियासी समाजी अगवाणनि ऐं मुअज़्ज़िज़ शख्सियतुनि वॾे अंग में शिरकत कई। तकरीब जो मक़सद इलाके में साफ़ जे वाद वेझ साफ़िन जे गडियल प्लेटफॉर्म जो क़याम ऐं अवामी मसइलनि खे असराइते नमूने उजागर करणु हो। उन मौक़े ते रुख फॉर्म प्रेस क्लब जे इफ्तिताही तकरीब खे ख़िताब कंदे सालार सहाफ़त लाला असद पठान चयो त प्रेस क्लब सिर्फ़ हिकु इमारत न पर साफ़िन जी सुञाणप, इतिहाद ऐं हक़नि जी तहफ़ुज़ जो निशान हूंदो आहे। हिन चयो त रुख फॉर्म प्रेस क्लब जे क़याम सां मक़ामी साफ़िन ते हिकु अहिड़ो फॉर्म मिली वियो आहे जितां हू बेडप हक़ ऐं सच जे आवाज़ खे बुलंद करे सघंदा। हिन वधीक चयो त सहाफ़त समाज जी अखियूं ऐं कन आहिनि ऐं जॾहिं साफ़ी मज़बूत हूंदा त मुआशिरो बि मज़बूत थींदो। लाला असद पठान उम्मीद ज़ाहिर कई त रुख फॉर्म प्रेस क्लब इलाके जी बुनियादी मसइलनि, तालीम, सिहत, रोज़गार, ज़रई मसइलनि ऐं ॿियनि अवामी तकलीफ़ुनि खे न रुॻो उजागर कंदो पर लाॻापियल इख़्तियारनि ताईं असराइते नमूने पहुचाइण में अहम किरदारु अदा कंदो।